ये तांडा निवासी पंजाबी गोविंदा एक जार कहाणी केनु सोमनाथ पवार, चालू भजने प्रिया, मार भजन समर्थने, मार भजनेर अभिमानी, आज मन 21 रुपया पारितोषिक दिनो जगद्गुरु सेवादास महाराज, सदा काला सुखी रहो, हार्दिक स्वागत। ए मैया, अतराज कोनी, करतानी तार नामेरो भजन कर रे भजन। वाघेवाडी। अतराज कोनी भिया। हा। शिवाजी महाराजन तलवार दिनी। शिवाजी महाराजेन, हा, मातेश्वरी तुळजा भवानीरा अवतार लेतानी, हा, जे टेमे पर भिया, हा, दुसरे लोक आतानी आपणेरो धर्मेरो वाटोळा लगारे। हा, हा। हा। वो टेमे पर, हा, मातेश्वरी शिवाजी महाराज हातेम तलवार दिनी, तलवार। दिनी। ए मैया, हा, तू अवतार लिदी करतानी के, हा, आज मार बंजारा समाज, हा, तारो पूजा कररे छा। हा, हा। अगर तूज हमार बानी न बचाई वा, तो हम कती गोरेवाले दे दुसरे जातेर माई। हम दुसरे जातेम चले जावांगा। हा, हा। जेन लाज बचाई, हा, तारो भजन सारी रात गाव तो कमीज पड जाव, कमीज। अरे। अतराज कोनी भिया। हा। बंजारा समाजेर माई, हा, हा, संत सेवादास महाराजेन जन्म दिनी। हा। जन्म देतानी की, हा, ए बेटा, हा, तोन तो म जन्म दिनी छु। हा, हा। पण तारो समाज, हा, लदणी लदन जंगलेर माई फररो छ। हा, हा। पण तार समाजेन ठिकाणो जागा छेनी। हा। ओर सारू तोन अवतार लेन लगाडी छु। हा, हा। सेवादास महाराज को, म अवतार लीधो तो काई वेगो या? हा, काई वेवाळो छ माती? माती काई वेवाळो छ? कवडा कोई याडी। जना सेवादास महाराजेन याडी की। हा, हा। बेटा, हा, तार समाज, हा, जंगलेर माई हिंडरो छ। हा, हा। पण तू मार जर भक्ती कीधो, तो तोन देखतानी तारो समाज भक्तीम लागच, भक्तीम। लागे। सेवादास महाराज केलो। हा। मन भक्ती मक्ती करतो आयेनी। आयेनी, आयेनी। म खाली, हा, गावडी चरायेवाळो। हा, गावडी केकड़ा दूध भरायेवाळो। इतराच काम छ मा। हा, हा। सेवादास महाराजेर याडी सोबत वेतानी घणे घणे तरीकाती करावे छ। हा। सेवादास महाराज वात मानेन तयार छेनी, तयार। सग्या पत्यान लेले तानी बापू। हा। जंगलेर माई गावडी ले जारो, जंगलेर माई गावडी। अरे। बापू जंगलेमा गावडी चरायो रे कू, अकू, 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 अकू। प्यारे सज्जनो, हा, भजन तो एकच छ। हा, हा। नाही रे तो चालिये जोडीर माई। हा, हा, नाही चाले। आय तो जगत चाले। पण मारो केणो छ। खाली तम सांभळो, हम काचा बोलाचा, बरोबर बोलाचा। भिया। हा। बिचेर माई आयरी डिस्टर्ब मत करो। मत करो, आज सवाल भी देनो नहीं चाल रहा, फोन पे करा। फोन पे करना को। हा। कोनी एक लिस्ट करना को। लाती दो। लाती दो। हा। तम बिचेर माई आये का तम की दे। खाली पाच माणस बेसा पण वगे ढंगे बेसन ठीक लागे। हा। या। हा। अरे डोकरीरो अवतार लेन चली आवत। डोकरीरा अवतार लेतानी मातेश्वरी, हा, सगिया पंत्यान पूछरी छ। हा। ए बेटा, आओ। तमारे सोबतेर माई गावडी चरावा कतरा मनक्या छ? हा, कतरा छो तम? याडी, हा, हमार सातेर माई हमें पाच छो मनक्या छा। पाच छो मनक्या छा। हा। बेटा, कोण कोण छो? हा। बादा छ, बोडा छ, मोहन छ, लावण्या छ। हा। अन म सगिया छो। हा, आणि पत्या छ। हा। बेटा, हा। बाबा बोडा लाखा लोणार नाम लीधो। हा, हा। लवड्यारो नाम लीधो। हा। पण आज को छोरा कोई तरी छे। हा, वे लागे छोरा को मन हाथ नाही। बेटा, हा। कुणसो तमार माई आजे का मनक्या भुला मेले छे। हा। याडी, हा। हमार माई आजे को छे। अरे। पण वो भाटा पर बेठे तानी बरे भजन करतो रच। हा। वरो नाम सेव्या छ, वरो नाम सेव्या। अरे। सखियान पूछी सेवालाल कत पोचा। सखियान पूछी सेवालाल कत पोचा। ए बेटा। आओ। घणदाड़े ती धुंडती आरी छे। हा। पण सेव्या कत छे? हा, सेव्या कत छे? पण सेव्या देखा। हा। मुंडाक बेटा रे याडी। हा, हा। ई भाटा पर बेटा जवळ सेव्या छ, सेव्या। अरे। बेटा सेव्या। आओ। म तार सारू आई छु। ए याडी। कतरा जंगल हिंडी आई रे। हा। आओ। हा। आतो ना धुंडेला मा आई रे सेव्या। अवडा जंगलेर माई आईची या। हा। अवडा जंगलेर माई आईची। हा। पण काई काम छ सुतारो। हा। जना मातेश्वरी कछ। ए बेटा। ए बेटा। आओ। तू जर मार भक्ती करतो वीस, हा, हा। तो आंगेरो मार्ग बताऊं छु, आंगेरो मार्ग। अरे। ए या। हा। मन भक्ती करेर वेनी। हा। अन मन गावडीन दूध परायण टाइम छेनी। हा, हा। म तार कना भक्ती करे वाळो छे। ए। हई वेनी मते। हा। जना याडी कछ। हा। लार तार कतरा अवतार वेते बेटा। हा, हा। वतरा अवतारेर माई म तोन सोबत दिनी छु। हा। साथ वेतानी अतेतानी आई छु। हा, हा। पण तमारो ठकाणो मंडरो कोनी। तो खबर छे रे छोरा। तोन मालूम छे। पहिलो प्रथम दोन झापा भगत बनाई। हा। वरो लारती असो काळ आवगो। हा। जना पितळ्या पवार बनाई। वा, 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 वा। वरो लारती म तुळजापुरे मा उठार लिदे। हा। जना तोन जगदेव पवार बनाई। हा। वजती उस्मान बादशाती लढाई वेगी। हा। कत सूरखंडे माई लढाई वेगी। हा। जना सुरा सेवड बनाई। हा, हा, हा। सज्जनपुरे माई चमत्कार दिखेलो। हा। जना धानू साध बनाई। हा, हा। अब ये जन्मेर माई, हा, तन सेविया बनाई छु, सेविया। अतरा दुरेती तोन जन्म देती आरी छु बेटा। हा। तू मार जर भक्ती करतो वीस, हो, तर समाजेन ज्ञान कर जाय, समाजेन ज्ञान। या मन भक्ती करेन टेम छेनी। हा। अतरा गडबडीरो काम मन वेनी। हा, हा। बेटा, हा, मार भक्ती नहीं करस, अरे, कम से कम मार नामेरो भजन कर। हा, हा। तार भजन माई ताकत विया। हा। कोना कोपरार माई विया तार गोरमाटी। हा, हा। तारो वाजा सामळन भजने निमते ती एकता विया, एकता। हा। जना सेवादास महाराज, हा, याडीरो वात मानन, हा, जंगलेर माई भजन कीधो, जंगलेर माई भजन। भटारो नंगारा घोड़ा रो सेवा। ए बेटा, आओ। तार भजन नांद सांभळा। हा। कतरा लोक गोळा वेरे छ। हा, हा। आज 4 ती 5 वेगे। हा। सवारे भजने माईची 5 ती 10 लोक गोळा वेगे। हा, हा। असो जर भजन तार समाजेम जर चालतो रो, हो, देशेर माई कती रेखानी तार गोरमाटी, हा, हा, ये भजने निमित्ते ती एकेमेकेन ओळखाणी दियो, एकेमेकेन ओळखाणी। या, हा, सेवा भाया भजन कीधो, हा, करतानी आपण भजन कर रे। हा, आपण भी भजन कर रे। आपण भजन कीधे, हा, करतानी ठाणगुंदी तांडेती आत बलाय। हा, आत बलाय, आत बलाय। आत वेतेज कोण लोक एकी कोनी वलखाणी। हा, हा, वलखाणीच कोनी रे। पण बापूरो भजन कीधे, हा, करतानी मारो समाज कतरा हुशार छे। हा, हा। मार समाजे माई कतरी ताकत छे। हा। कते कते तने एकेमेकेन हा, वलखाणी वेजारी छे। मूर्ति देखेन मळी। हा, हा। अगर सेवा भाया ना भजन करतो। आपण आज कती आते बीच वाली कती पडे जाओ, पाणी पडो जाय। आपण भी भजन कोनी करते। हा, हा। अन आपणे ये लोक बलाते भी कोनी। हा, बलाते कोनी। अन आपण कती सुधरेवा? हा, आतेच कोनी। एकेमेकेन ओळखाणी रेवाड राखे। हा, हा, रेवाड राखे कोनी। रेवाड राखे। हा, हा। सेवा भाया भजन कीधो करतानी केल। आपण भी भजन कीधे। आपण भजन कीधे। हा। आज बापू सेवा भायारो नाम, हा, सारी देशेम छ। हा, सारी देशेम छ। आज बापू भजन करन चलेगो। हा। आज चलेगो बापू। हा। ओर तांडे तांडे माई गुडी छ। हा, तांडे तांडे गुडी छ। आज ओर फोटो। हा, घरे घरे छ। या। हा। आपण भी भजन करे छ। हा। तपसीराम महाराज भजन करन छ। हा, हा, भजन करन डगरगो। शेर खिसेम बोल रो। हा, शेर खिसेम बोल रो, मुठीम बोल रो। ओर सरीको कलाकार तो आपणे भागेम तो पैदा वस, पण सारी भारतेम पैदा वे। हा, वेनी, वेनी। ओर असो कलाकार। हा। आज ओर नाम अमर छ। अमर छ। ओर साथोसाथ, हा, बळीराम महाराज। हा। नवनाळी तांडा। हा। ओई असो कलाकार। हा, मोटो कलाकार। मोटो मारो तीन बळीराम आयस तो तांडेर माई घी दूध वेटो चुवे छ। हा, हा, हा। अतरा पब्लिक गोळा वेजाव। वेजाव, वेजाव। आज वोरो नाम, हा, सारी देशेम फेलरो। हा, फेलरो। मोबाईलेम बोलरे भजन वो। हा, हा, बोलरे। मरगे तोई जीवते रेगे, मरगे तोई जीवते रेगे। हा। या। हा। अब उनुर प्रेरेमाई म थोडा थोडा बोलरो छू। हा, तू ही बोलरो छे, हा। सवार म भी मरगो। आता 3 किलोमीटर दूर गाडे तो। ए, 3 किलोमीटर दूर कशेन गाडी? काय तांडेर माई गुडी बना माई गाडी गई। ये तांडेर माई चार वळा वेगो म। हा, चार वळा वेगो। कम से कम ये तांडेर माई। हा। कम से कम एक 50-60 घरेर तांडो छ। हा, हा। एक 20 घर तोई मारो पर अभिमानी लोक। हा, अभिमानी लोक छ, हा। आय। हा, अभिमानी लोक छ। तो काय तो एक भांडा संडास बाथरूम तो लगाड़ फोटो। है कोनी भैया। हा। ज्यादा नहीं तो 10 मनक्यार घरेर माई तो मार फोटो लगाड़िए। कोनी, कोनी, बस लगाड़ नहीं बाथरूमेम। बाथरूमेम पर। हा। बाथरूमेम फोटो लागे छे। हा, लागे। पण केरो लागे छे। हा। वही आचो छे। हा, हा। नहीं तो आगळ पड़न चले जावते आपण। हा, हा। आओ। हा, इधर लेडीज जाना, इधर जेंट्स जाना कर बताया। हा। हा, भारी करे। पछ करणी असे करणो लागे छे। हा। पण भैया, हा, आपण आया छा एक बार जन्मे। हा, हा। एक बार जन्मे आया। काईतरी कार्य आचो कर जाणो। हा, हा, आचो कार्य कर जाणो। हा। हा। मनक्या पैदा वोच कसे सारू? कसे सारू? मरे सारू। ए, मनक्या पैदा वोच मरे सारू कोनी। अन काय करे सारू? मनक्या पैदा वोच, हा, मरे सारू छेनी। अन काय करे सारू? करे सारू। मामा, हा, मनक्या पैदा वोच मरे सारू काय? मरच काय? म्हणूनच पूछलं। मामा बोलेनी बा। मनक्या, मामा, मनक्या पैदा वोच तो रे सारू काय मरे सारू? मरे सारू एकदा। मरे सारू। सही बात भैया। हा। मनक्या पैदा वोच मरे सारू। हा। तम धर केरे छो। हा। पण म मरे वाळो छे। या भगवान। आइन्स्टाईन बाडी छे काय तू? कोनी केरो? हा? म मरे वाळो छे। अनुकूल। म आताच रे जावानो छे। हम तो से मरे वाळा था। हा? हा। तम जो आये छो। हा। तम मरेर तो मरो। हा, तो पण म मरे वाळो छे। बटन को मरगो तो ये मुंडी बाहर करन गाडो होता। हमार तांडे तो ले जावानी। भैया। हा। जलम आयो जाई कसे सारू? या। हा। आयेच मनक्या मरे सारू। हा। पण म कूछू अत रे सारू। तू रे सारू आये की? आओ। पण अत कुण कुण रेगे? हा। अरसे या। हा। सेवा भाया जर मरगो वा। हा। सेवा भाया। हा। जर मरगो वा। हा, हा। अत न रो वा। हा। तो कुडी भांगते काय आपण? भांगते कोनी। हा? हा, हा। पण सेवा भाया धरती पर छे काय? छ, छ। छ करतानी कुडी भांग मेले छा। हा, हा। अगर तोन रेर विया। हा। तोन जर, हा, रेर विया। हा। आचो कार्य करतो जो। हा। भूकेन बाटी खरातो जो। हा। तरसेन पाणी परातो जो। हा। चार लोकूती इज्जतेती बोलतो जो। हा, हा। पेटेर माई काळो मत घालतो जो। हा, हा। एकादीर पर बेकार शब्द बोलतो मत जो। हा, हा। तो मनक्या आताच रे जा, आताच। ए, हा। अन उठतून बेसतू, केती बातू पडतू, झिंगला फडातू, हातांग तडातू जर रो। हा। मनक्या मरजावना उपरेती खुंदच, उपरेती। खुंदे। करतानी मनक्या रेवासू आयच, रेवासू। आय। करतानी भजन केच भिया। हा। ई जन्म मळोची एक बार रे। हा। आओ। जलम मळोच दोन काचे जार। जलम मळोच तोन कसे सारू? कोनी भळाई दारू पीन नाचे सारू। हा। ओवडी छ काई रे? मग ओवडी कोनी के? कोनी, कोनी। तमाशा कोनी के रे? हमार तांडे के रे। या? हा। आता पार्टी ऊत ज्यादा छ। हा। या? हा। आता ऊत पार्टी ज्यादा छ। ये देख, निकले, देख, देख। भिया, हा। दारू न पीणो तो न केणो। ये दारू पीणो बापू। भिया, हा। कुतरा काटे तो? हा, दारू लेणो। दारू चावच। हा, हा। देवेन बी दारू धार चाव। हा, धार तो डोकरा धर नहीं तो लेनी। हा। आपण गलती ती केरेचा दारू न पीणो कर। कोनी, कोनी, पीणो। दारू पीणो। हा। बीरेर माई। बरोबर। विस्कीर माई। विष्णु। हात भटिंग। हनुमान। दम पियेवा। भगवान। भगवती बोल। करेक्ट भिया। हा। तम छो तो हम छा। हा, हा। तम जर नव्हे। तो हम कुछ काय देवान सारा लढावून एक रिता कोई पीछे नहीं। साधा बेटा जवळ एकी कोनी आयनी किदे। वो तो 50 पैके। पीदेच पण मनक्या आयनी करके। वो पिसा करे चीजें समझे नहीं पीवा। संतेरी वात माना। काई को भजन? काई को? संतेरी वात मानल रे। वात बड़ी आचे छ। जन्म मळोच एक बार। हा। येन आचो जतन करल। ई भरणी काचे छ। पण भरणीन जर भाटा लागून फुटगी तो? सर्वनाशे छ, काई कामेची। भरणी एक बार फुटगी। हा, मग जरे वात छे। पण ठिकरी कत लागती। हा? ठिकरी कत। गाडी पंक्चर वेगी भिया। हा, हा। तो दूसर टायर फुटगी तो दूसर टायर लेलाच। हा, हा। हा? हा। वोच कंपनी मळ जाच। हा। ट्यूब फुटगो तो? हा, उल्ट ट्यूब लिया। वोच कंपनी ट्यूब मळ जाच। हा। अगर ई बी गाडी छ। हा, हा। हात तुटन जर डगरगो। दुसरो हात मळच काय? मळेनी वोच कंपनी। वो कंपनी हात कधी मळच काय? मळेनी, मळेनी। वो कंपनी टांग कधी मळच काय? मळेनी, मळेनी। संतेरी वात। भगवानेर नामेन भक्ती करत कोण? हा। गोर कुमार। हा। एक कमारेरो छोरा, हा, हा। ओरो नाम गोरिया कुमार। हा। पण विठ्ठलेरो नाम भजन, हा, हरेक टेमे काम करतो करतो विठ्ठल। हा। हांडी घडतो घडतो बी। हा, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल केऊ कर। असो केऊ कर। हा। और धर्मपत्नी काई कीदी? हा। एकदा। हा। छोरा नानक्या सोबत। हे पतिदेव। ए पतिदेव। म पाणी भरेन जाऊ। म पाणी भरेन जा रही छु। तार मुंडा छोरान बसार जाऊ। तार छोरा पर एक निगा रखा। हा। छोरा तार मुंडा बसार जाऊ छु। हा, हा। हाई करतानी धर्मपत्नी पाणी डगर गी। हा। छोरा बेटा वेरो। हा। अन बाप। हा। विठ्ठल, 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 विठ्ठल चालू रे। हा, हा, आखी बीच में। आणि नाचरो। हा। वोन देखन छोरा हात हला। वही नाचू। वही कुदरो। हा। नानक्या सो छोरा। हा। कुदरो, कुदरो, गोडियाऊं, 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 बापेर कन आव। हा। बाप आखी मीच मेलो। हा। अन जजे ढिकाळेन फोड़रो। हा। ढिकाळेन खुंदरो। हा। अन छोरा पगेर माई आवगो। हा, हा। छोरा माथे पर लात मेल दिनो। लात मेलोच पण मेलो, हा। पण बेटा खुंदागो कन मालूम छेनी। हा, हा। ई कोई ढिकाळ फुटरो कोनी कन मुंडी फोड़ना को, छोरा चकनाचूर करना को, चकनाचूर। पछ हांडी भिया, हा। गोरो कुमार खुंदना को, हा। खुंदना को जेर पछ ओर धर्मपत्नी आई, हा। आतानी दिटी, आतानी दिटी। हा। पतिदेव देखो तो, हा, कीचड़ खुंदरो, हा। म छोरान आताच बसार गीती। छोरा का दिखेगी? मार छोरा कत छ? हा। देखो तो कीचड़े में लोई ती भरारो, लोई ती। अरे। मारो गोरो काका रे, भरो दूरो नाले। हेट देखा, हा। गोरिया कुमारेन खुंदना को, हा। धासन आई जीजाबाई। हा, हा। ए पतिराज, हा। ए पतिराज। हा, हा। तू कला वो छोरान खुंदना को, हा। करतानी माथे पेलो घड़िया फेंकी, हा। जन पति देवेन हात पकड़न की, हात पकड़न। हेट दीटो, हा। तो सासी छोरा खुंदा मेलो। हा, हा। सासी छोरा खुंदान चकनाचूर मेलो। चकनाचूर मेलो। हा। पण धर्मपत्नी एक शब्द कोनी बोली। हा, बोली, बोली, बोली। शब्द कोनी बोली। काईच की कोनी। काईच की कोनी। हा। ओर चिंता माई मुदगी। हा। अन मार गलती वेगी छे रे। हा। करतानी गोर कुमार, हा। गोर धर्मपत्नी ती वाते कोनी किदो, वाते कोनी। इदे। पण भिया, हा। अशी भक्ती करन डगर गेलो। हा। आज मरगो जे छोरान चिंतो करली दे। हा। केर कारण? भक्तीर कारण। भक्तीर कारण। हा। जसे आपणे कन भक्ती जर आची रे, हा। मनक्या बण जावच, मनक्या देव। अरे। भजन कथा। हा। इसारा सेती मनक्या बण जावच। घणो टाइम वेगो। हा। भजनेन सुरुवात कीदो छे। अजी कोई गावन आमी लेवी बोलिए। हा। अई काई छेनी। जसे प्रकार तमेन चावच विषय, म गातानी बताऊं छूं। अन मातेश्वरीर आशीर्वाद, सेवा भायार आशीर्वाद, मर्यामार आशीर्वाद, दी भजनेर भी गरज छे। हा। थोड़से टेमेर बाद सेवा भायान जगदम्बा अत भजन बोलेवाळ छे। सारी मार समाजेन जागृत देवाळ वो बेटे छे वो।